गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। आपणे समोर गोर बंजारा समाज YouTube channel proprietor Venkatesh चौहान, तेलंगणा, इंदुरे यूट्यूब चॅनले पर भगवान सेवालाल बापूर अवतार कु हो, समाजेर माई भगवंत सेवालाल बापू काई कार्य किदे, म आपणे समोर थोडा विचार सादर करेवाळ छा। म हरिभक्त परायण सेवादास ग्रंथ वाचक मारुतीदास महाराज, मुक्काम पोस्ट वाईगौड, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, आणि संत रूपासात महाराज, ये हमारे दादा, हप्पा नाईकेर पोतो, इंदूर माध्यमाईती पिताश्री पांडुरंगजी महाराज, इंदूर माध्यमाईती भगवान सेवालाल बापूर जीवन कथा ही आपण इंदूर माध्यमाईती मन मळी। आणि ओज प्रकारेती भगवान सेवालाल बापूर जे ग्रंथ लिखित किदे, कवी आत्मारामजी राठोड महाराज, आणि जागोजाग तांडे तांडेर माई भगवान सेवालाल बापूर आपण जयंती साजरा कराचा, सप्ताह साजरा कराचा, खूप अनमोल वात छ। आणि समाज आयवाळ पिढीन सेवालाल बापूर चरित्र मालम रेणो, इतिहास मालम रेणो, येरे सारू ये वाता आपणी सारी गरजेरी छ। कारण भगवान कशे प्रकारेती जन्मेन आवच। समाज अनपढ र, जंगलेच रेवाळो समाज र, व्यापारी समाज र, आणि येरे माई भगवान सेवालाल बापूर जन्म हो। तो भगवान गीतारे माई को, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। जना जना धर्मेन ग्लानी आवच, पाप वाढ जावच, धर्मेर हानी वच, गोभक्तेर हानी वच, ओरे सारू परमात्मार अवतार वच। वो प्रकारेती बंजारा समाजेर माई भगवंत सेवालाल बापू कशे प्रकारेती जन्मेन आवच, थोडक्यारे माई म आपणे समोर केवाळ छू। तो भगवान सेवालाल बापून आपण शिवेर अवतार काचा, भगवान शिवशंकरेर अवतार काचा। जो रामजी नाईक, गड मंगरुळेरो रामजी नाईक आणि रामजी नाईकेर धर्मपत्नी नाम र मंगलाबाई, मंगला याडी। अब रामजी नाईकेन संतती र कोनी, बरेच काळ निकळ गे, बरेच वर्ष वेगे वायान, संतती छेनी, चिंतारे माई दन जारेच। एक दनेर टाइम रामजी नाईक बेसतानी, रामजी नाईकेर कुळेर माई सात देवी र, सात देवी। आणि सात देवीरो भक्त रामजी नाईक र। नेहमी पूजा अर्चा कर, साती देवी आराधना कर, पण संतती र कोनी। एक दन गावडी चरातू चरातू रामजी नाईक गावडी चराव आणि देवीन ध्यान किदो, प्रार्थना किदो, हे जगत जननी महिषासुर मर्दनी, मारे वायान आज 12-13 वर्ष वेगे, संतान छैता। तो मान जगदंबान प्रार्थना करोच आणि प्रार्थना करेनंतर भगवान कना भेट जातो। जेव्हा भूमीचा देठ जुळे, तेव्हा सख्खा विठ्ठल भेटे। जो है मेरे नाम पर, मैं उसके काम पर। देवीन प्रार्थना किदो, एक देवी गुडी र, गुडी जातानी देवीन प्रार्थना करे लागो, याडी, मन जर पेलो बेटा वेदिस, मन संतान जर घड़ेदिस, तो जे काही बी है छोरा, तो वो पेलो बेटा जर बी है, तो म तारे खोळेर माई नाकियो, तार ओटीर माई नाकियो। असो देवीन प्रार्थना किदो, तन मन धनेती आणि भाव विश्वास, संत के विश्वासम फलदायकम, जेर विश्वास वर ईश्वर काम करच। कारण लाहेर पुरावाच भगवान साधू संतेर शेर काम केले, गोरोबा, तुकोबा, सावकार काम केले। भगवान जो रामजी नायकेरो दृढ विश्वास देखताणी माता जगदंबा प्रसन्न वेगी। आणि भगवानेन माता जगदंबान कबूल कीदो, याडी, मन जर पेलो बेटा विय, ऊ पेलो बेटा म तमारे ओटीर माई नाकियूं। हनु तन मन धनेती धोकताणी आवगे आणि मंगला याडीन के लागो, धर्मपत्नीन मंगला, म देवीन प्रार्थना कीदो छो, धावा कीदो छो, तो देवी आपणो काम जरूर करिय। जो मंगला याडी सुद्धा देवीन धोकी, मा जगत जननी, मन जर संतान प्राप्त वेजाय, पेलो जर बेटा विय, मैया म तारे सेवार माई। अशे प्रकारेती आणि मंगला याडी व्रत कीदी माता जगदंबारो। व्रत करेर नंतर काही दनेर नंतर मातान डोहाळा सुरुवात वेगी मंगला याडीन आणि गर्भधारणा वेगी। संत के, जो है मेरे नाम पर मैं उसके काम पर, समर्थाची जो करे चाकरी, चाकराची पिकी समर्थ करी। आणि जना काही दनेर नंतर गर्भ वाढतो वाढतो 9 महिना 9 दन भरागे आणि माता मंगला याडीर उदरी एक छोरा जन्मेन आयो। आणि जन्मेन आयेर नंतर सारी नगरीवाळेन आनंद वेगो, अतिशय प्रसन्न वेगे आणि माता जगदंबार कृपा वेगी। आणि जना सारी लोक पच पूजा अर्चा देवी, सारी अति आनंदेर कार्य चालू वेगे। आणि जना देव भक्तेर काम कीदो, माता जगदंबा काम कीदी रामजी नायकेरो। आनंद वेगो रामजी नायकेन, संतती प्राप्त वेगी। सारी आनंदेन पारावार छेई। काही दने नंतर छोरा वाढतो वाढतो जना 7-8 वर्षेर वेगो। एक दन रामजी नायक मंगला याडीन के लागो, धर्मपत्नीन के लागो, मंगला, आपण जे देवीन कबूल केले छा, वो वात अर्पण करणो लागे। ठीक छ, पण याडीर माया आघात रछ। याडीर माया सरीक माया केरी छेनी। सेती जे प्रेम, दया, नम्रता आणि जिव्हाळा जे याडीर कछ। धर्मपत्नीन जना को रामजी नायक की आपणेन ई छोरा देवीर ओटीर माई नाकणो लागच, दुखी वेगी याडी। परंतु एक वचन एक पत्नीर, ठीक छ भा, आपण देवीन कबूल कर मेले छा आणि ई छोरा ओर ओटी माई नाकेर छ। जना से तयारी कीदे, पूजा अर्चा वाजा गाजाती वो छोरान लेगे देवीर गुडी पर, वोते एक पुजारी र, आणि पुजारीन रामजी नायक के लागो, पुजारी महाराज, पंडितजी, ई छोरा हम देवीर ओटीर माई नाकरे छा, आणि ये छोरा अब देखरेख तमेन करणो लागच। वो टेमे पर देवीन प्रसाद वगैरे कीदे, भोग लगाय, देवीन प्रार्थना कीदे, आणि वो छोरान भीमान, वोर नाम भीमा पाडे, भीमा। हा, आणि वो भीमान वो साधुकन मेल्या। आणि वोतेती टांडो वटाताणी चिणा पटल गडेन चले। वो टेमे पर अब वो पुजारी वो भीमा छोरान काम लगाव, लकड़ी लायरो, गोबर लायरो, जागा लिपायरो, पाणी भरेरो, हनु नेहमी वो काम कर। पुजारी नेहमी वोन काम केवू कर। वोरे नंतर छोरा वाढतो वाढतो 15 ते 16 वर्षेरो भीमा वेगो। आणि एक दन भीमा पुजारीन के लागो की महाराज, मन मार याडी बाप आठवण आरे छ आणि मन मार याडी बापेर भेटे करता मन जायेर छ, तो तम मन छुट्टी दो। जना महाराज के लागो, पुजारी के लागो, भीमा, अब तार याडी बाप कुणसे दिशान गे छ ई काही कल्पना छेनी। तो तू जो मत, कारण की तोन देवीर ओटीर माई नाकगे छ आणि तू आतेर सेवा कर, देवीर सेवा कर। परंतु भीमान आशा लागी की मार याडी बापेन कना भेट कर। खूप प्रयत्न करच, पण पुजारी आये देनी। एक दन असो टाइम पुजारी के लागो, बाबा, जंगले माईती लकड़ी ला। भीमा छोरा लकड़ी ले करता जंगलेर माई चलो गो आणि वतेतीच याडी बापेन देखे सारू निकळो। भयानक जंगल, भयानक दरी आणि वो दरी माईती, जंगले माईती भीमा पैदल याडी बापेर शोध कररो छ। अब जाता, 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 जाता दन डुबगो, भयानक किर्याकटबंदीरे माई, जंगलेरे माई। अब जंगलेरे माई अनेक प्राणी रच, वाघ रच, अस्वल रच, हत्ती रच, अनेक प्राणीन मुंडो देताणी अब जंगले माईती रस्ता दिकाई नी। अब काई करेरो, तो एक बिल्लार झाडे पर चढगो, रात्रभर गुजारे सारू। आणि वो झाडेरे हेट महादेवेर पिंड र, ई कल्पना छेई भीमान। अचानक सहज झाडे चढगो, कोई प्राणी आयच काई, वाघ आयच काई, अस्वल आयच काई, अनु देखेरो, दन निकळायच काई। अब वो बेले झाडे पर हानू चढताणी जना देखू कीदो तो रात्रभरेर माई वो पानेन डाळान छेटी करे करे माई वो पिंडे पर 1.25 लाख बेलपत्री पडगी महादेवेरी पिंडे पर। आणि वरे नंतर पछ दन निकळगो तो ऊपर झाडे परती उतरो आणि निकळो। निकळो तो भगवान शिव प्रसन्न वे। हाक मारो, ए बाबा बरा, कत जारो छी? वो भीमा छोरा विचार कीदो, रात्रभरेती झाडे छू, जंगलेम छू, कोई दिकाय कोनी। अन अब अचानक ई जना मनख्यार स्वरूपेर माई हुबरेगो न मन वरा करन कच, भीमा वतेती वापस परो। भीमा विचार लागो, तू कुण छी? तो म कुण छू जको पूछू, पण तू कत जारो छी? तो कला, म मारी याडी बापेर भेट करेन जारो छू। मारी याडी बाप आठवण आरे छ, म देवीर कुडी पर रू पुजारी करताणी, अब मार बाप मार याडी आठवण आरी छ, ओरे सारू म जारो। तो ठीक छ बा। तो भीमा केला, तू कुण छी? तो म शिव भगवान छू, शिव शंकर छू, भोलेनाथ छू, म तोन प्रसन्न छू, तू मांग काई चाव जको। तोन म आज देन तयार छू। काई चाव छ जकोड़ो मांग। ई के लागो, मन काही चाईनी, फक्त मारी याडी बापेर टांडो किम गोच, ई फक्त मन केना। अरे वेंडो, तारी याडी बापेर तो टांडो कुचोच, पण तू मांग के लागो, काई न प्रभु, मन आशीर्वाद द फक्त, काई चाई। जो के लागो, तोन मारा आशीर्वाद तो छच, परंतु तू अब आतेती जाई तो तारी याडी बाप मळ जावच, चित्तौडगड बाजूर बा। आणि तार वाया विय, तोन धर्मपत्नी पतिव्रता मळिय आणि सुंदर आस पत्नी तोन मळिय पतिव्रता आणि वो बाईरे उदर मारो जन्म वेवाळो। म शिव छू, शिव भगवान छू, शिव शंकर छू आणि मारोज अवतार म तारे धर्मपत्नीर उदरी जन्मेन आयवाळो छू। जतोणी सूर्य आणि चंद्र छ, वतोणी हमार नाम रिय। आणि वो छोरा परमात्मा रेवाळो छ, म म्हणजे परमा। हा, असो आशीर्वाद दिनो भगवान शिव शंकर आणि निकळो पछ भीमा वतेती। निकळो तो गो, गो, जातू, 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 गावडीर खांड दिकाय, कळप दिकाय। अतिशय आनंद वेगो। अब येन 8 वर्षेर छोडगे ते 15 वर्षेर वेगो, लटा वाढरे, दाढी वाढरी, येन कोई ओळखे तयार छेई। जना याडीन बेटा भुलायनी। याडीन बेटा भुलायनी। नंतर से लोक जमा वेगे, याडी धाटी आई स्वयंपाक करती करती, तो याडी ओळख लीधी की मारो भीमा छ। हा, तो अतिशय आनंद वेगो। वरे नंतर काही दने नंतर आजी दी भाई वरे लार जन्मेन आये। पेलो भीमा, दुसरो खेमा आणि तिसरो हेमा। तीन भाई जन्म हो। आणि जना भीमा वायान आवगो, जना रामजी नायक विचार कीधो की अब ये छोरा तो आपणो पुजारी करन रेगो तो पण आवगो तो भगवानेर कृपाती, तो पछ अब येरो वाया करना का। भाटेन बलायो, ढाडीन बलायो, पेना आपण जे सगाई छोरी देखेन जायरो, ई काम भाट आणि ढाडी करते ते। जना रामजी नायक भाटेन आणि ढाडीन को की अब ई छोरा आवगोच, अब एक भाग्यती तो आपण येर वाया करायेर छ, तो येर सब छोरी देखेन जाओ। नवीन कपडा परिधान करन दिनो भाटेन, ढाडीन आणि भीमा छोरा सारू छोरी देखेन आदेश दिनो। आदेश देनाको। आणि भाट आणि ढाडी द्वे वेताणी वो भीमा छोरा वासु छोरी देखेन चलेगी। अब माता जगदंबार कृपा, देवीरो भगत रही। रामजी नायकेर घरेम सात देवी र। हा। जना चलेगे। जाता जाता आप देखरे छे, ए गामेर वो गाम, ए गामेर वो गाम। पण छोरी कतीच पसंद आयेनी। डायरेक्ट होते ती जिंतूरगड। चित्तौडगड। चित्तौडगड। चित्तौडगडेन गे आणि विचारच नायकेर घर कुणसो छ चांडीमाई, तो पछ वो नायके घर चलेगे। नायक वतेरो जयराम जाधव वडद्या। वत्त जायेर नंतर जयराम जाधव येंदो सत्कार किदो, हात पग धोईन पाणी दिनो, लगेच चहा, नाश्ता, फराळ पाणी, वस्त्र, कपडा दिनो, आछे नवे से सत्कार, आछे प्रकारे सत्कार करे नंतर 3 दन मुकाम रकाडो आणि जयराम जाधवेन एकच छोरी र, वोर नाम र धर्मणी। वोर नाम र धर्मणी। अब वाढण करतो, चहा देतो, पाणी देतो, भाट आणि ढाडीर लक्षेर माई छोरी आवगी। छोरी आवगी। आवगी की छोरी खूब आछी। हा, आणि सद्गुणी छ। तो जयराम जाधवेन तिसरे दन के लागो की जयराम जाधव, हम जे छा, म भाट छू, ई ढाडी छ, हम रामजी नायकेर भाट छा। आणि रामजी नायकेन तीन छोरा छ, भीमा, खेमा, हेमा। आणि भीमा छोरा वायान आवगो, वोर सारू हम छोरी देखेन आयछा, तमार छोरी हमेन पसंद छ। आणि धर्मणीन बला, एक लोटा पाणी लाई धर्मणी, कसला के वगैरे पूछे, पाणी पीदे आणि धर्मणी छोरीर हाते पर सपारी दिने, म्हणजे वात फिट किदे। किदे, सपारी दिने। सपारी देर नंतर जयराम जाधवेन केला की भा, अब कलागो हम 10-12 लोक आवछा आणि भीमार सगाई करणो लागत। पछ ठीक छ भा, घर आवगे होटोज आणि आयर नंतर रामजी नायकेन केला भाट अन ढाडी, नायक, चित्तौडगडेरो जयराम जाधव छ वडत्या आणि वोर एकच छोरी छ, वोर नाम धर्मणी छ, छोरी पारस छ, छोरी सद्गुणी छ, अन्नपूर्णा छ, आच छ। आणि आपणेन ऊ सगाई सारू जायच। पछ 2-4 दन नंतर पछ रामजी नायक से आपसे वाळून सगा शिळेन जमा किदो आणि चित्तौडगडेन गे। जायरे नंतर जयराम जाधव से पामणेर सत्कार किदो। टांडेम नायक, कारभारी, डाव, साणो सेन बलाय आणि गोणा नाक दिने। नायक विचारच जयराम जाधवेन, जाधव, तम केरे सारू बलाय? तो नातेसरीक वात छ, रामजी नायक रामावत छ, वोरो छोरा छ भीमा आणि मार छोरी छ धर्मणी। येंदूर नातेसरीक वात छ, वोरे सारू तमेन बलाय छ। ठीक छ बा, से वात पसंद छ काई? तो पसंद छ। तो पछ पेना छोरीन हुंडा देते ते। हुंडा छोरीन देते ते, छोरा वाळो। तो जयराम जाधवेन रामजी नायक रामावत विचारच की भा समधी देणो काई छ, वो हमेन को। तो जयराम जाधव केना को महाराज, म अपेक्षावाळो मनक्या छी, तम तमार परीती आव, म मार परीती तमेन वाया कराव। करो। ठीक छ भा, पछ वतस तीथ काळना के वाया। हा, अश्विनी मिनार माई, चैत्र मिनार माई, चैत्र मिनार माई पंचमीन। चैत्र मिना माई पंचमीन भीमा धर्मणीर वाया। चैत्र मिनार माई। तो तिथी काळना की होटो आवगे आणि होटो आयन नंतर वाया तयारीन से लागे। वाया तयारीन एकमेक, पेना काही पत्रिका कोनी रची ती कोनी, पण जाजान अक्षता लगाना आये गो बा। छोरार साडी तर भीमार, आणि भीमार साडीर जेवण चतुर्थीन छ, से वेन आव भावा। चार वडी फरगे आणि साडी आनंदेती साडीर जेवण हो, सारी वात आची वेगी आणि दुसरे दन वराड चित्तौडगडेन झालोच। पेना गाडी, डमणी, बळद जोडी असो वाया साज र, बळदे झुल नाक नाकन वायान चली गई। वायान जायर नंतर पटारे पर वेथडो आवगो, मालम वेगो जयराम जाधवेन। से माथे पर छोरीर कळस आणि से लोक वेथडू लेन आयच। पठारे पर एकमेके गलाल फेके, युवाई भेट हुई। हा, आणि वाजा गाजाती वेथडून मंडपेर माई लई। ले जाय नंतर अशा प्रकारे वाया वेरोच, साती देवी भीमा आप आणि धर्मणी पर अक्षता नाके सारू जयराम जाधवे घर आवगी देवी। रूप बदलाताणी सात देवी। आणि देवी आशीर्वाद ओदना देला की धर्मणी, तारे उदरी भगवान शिव शंकर परमात्मा जन्मेन आयवाळो छ, तू भाग्यवान। ओदन वायार माई आशीर्वाद दिना। माता जगदंबा साती देवी आशीर्वाद दिना।